असुल में असांखे डी सी साहिब जो हुकुम हुयो त इलाही जेके असांजे ज़िले जा ऑफिसर हुआ उहे थी विया मेन उन ॾींहं ते शॉर्ट शॉट लिस्टेड थी विया माना हाज़िरी न भराया न त माण्हू खुटनि पिया ॿिए ॾींहं ते करणी हुई इलेक्शन डी सी साहिब जो इहो हुकुम हो अथव जेके जेके न आया इन्हनि खे खंभे खणी अचो एस ए ऑफिसर मुंहिंजे मथां इहो माना हुकुम थियो त गाॾी कराए वञु जेके मिसिंग पर्सन आहिनि उस्ताद उहे खणी जेके नथा अचनि

पहिरीं ॻाल्हि इहा त तव्हां लिखियल पढ़ियल लॻो था पर तव्हांखे इहो ख़बर हुजणु घुरिजे या जेको तव्हांजो ख़बर हुजणु घुरिजे त प्राइवेट माण्हू तव्हां कॉन्टेक्ट ते नथा खणी सघो असां खणी सघूं था छो नथा खणी सघूं जॾहिं इलेक्शन खे

मां हिन मुल्को बसि इहो थी वई ॾिसो इलेक्शन त शेड्यूल्ड हुई त ज़ाहिरी ॻाल्हि जेके तव्हांजा सरकारी जेके आला अख़्तियार इहे आहिनि उन्हनि जो कमु हो त इन शइ खे कंफम कनि हा त जंहिंजूं ड्यूटीज़ लॻल आहिनि